संगवारी हो, हमन कुछ संदेश दे बर ही फिल्म बना रहे कि जब भी छत्तीसगढ़ी फिल्म आथे तो एक बार बिल्कुल अपन घर परिवार ला लेके समय निकाल के एक बार अपन बोली भाखा बर बिल्कुल समय दो। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कोई फिल्म आथे तो बहुत सारा झन के घर चलथे एमे। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहाँ तक सही हन? संगवारी हो, आप मन देख सकत हो, पीछे अमलेश नागेश भैया हवे, गुइयां पिक्चर के यहाँ पर पूरा स्टार मन भी हे। ये देख सकत हो, रुद्रा जी हे यहाँ पर, और प्रोड्यूसर साहब मोहित साहू भी वहाँ पर हे, आप मन देख सकत हो। आप सबो झन ला जय जोहार और जय छत्तीसगढ़ प्रणाम हावे, और जितना भी लाइव में हावे सबो को ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ प्रणाम हावे संगवारी हो। मोर पास शब्द नहीं कि हमर गुइयां फिल्म 8 दिसंबर के रिलीज होइस हे। आप सबो झन जतना सिनेमा घर में लगे, आप सबो झन अगाध मया दुलार देत हो, ओकर बर आप सबो झन ला बहुत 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 ज़्यादा धन्यवाद। और संगवारी हो, हमन कुछ संदेश दे बर ही फिल्म बना रहे हन, और वो संदेश मोला लगत हे कि हमर जो गुइयां टीम के द्वारा संदेश दे हन, वो आदमी मन के दिल तक पहुँचत हे। और काबर हमन जब फिल्म के शुरुआत कर रहे हन, तो सोचे रहेन कि कुछ अलग दिखाबो छत्तीसगढ़ में करके। और ये सस्पेंस थ्रिलर रहिस हे, लव तो रहिस हे, ड्रामा रहिस हे, कॉमेडी रहिस, सबो रहिस हे, लेकिन जो हमन बनात हन, ओला कहाँ तक पहुँचा पाबो करके, तो पब्लिक के रिव्यू से मोला पता चलत हे कि बहुत अच्छा संदेश जात हे। और ये हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री में बहुत अच्छा बात हे कि छत्तीसगढ़ के जो टेस्ट हावे, शुरू से हमेशा सब कोई बोलत रहिथे कि लव स्टोरी, लव स्टोरी लाथो करके, एकाएक तो नहीं हो सके, काबर अचानक से अबका लव स्टोरी छोड़ के सीधा केजीएफ टाइप के आ जाबो, तो अचानक से नहीं हो सके। और रहन सहन सब ला दिखाए के ही प्रयास करथन हमर छत्तीसगढ़ी पिक्चर में, और साथ ही बजट सबसे ज़्यादा मायने रखथे हमर छत्तीसगढ़ में। ओकर हिसाब से हमन ह आज जब सिनेमा में लगिस तो एनिमल के कहीं ना कहीं हमन ह थोड़ा से टक्कर में रहे हन, और हमर छत्तीसगढ़ के जनता मन अतना प्यार दिन कि सबो जगह हाउसफुल स्टार्ट होइस हे। तो ओकर सब बर आप सबो झन ला धन्यवाद। प्रमोशन के दौरान बहुत सारा हमन टाकीज में जाएन, वहाँ पता चलथे कि हमर छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी पिक्चर ज़्यादा नहीं देखे करके सुनाई में आथे। और हमन ह हमेशा जब सोशल मीडिया में आथन, सबसे पहले हमन अगर बात बोलथन तो फिर सीधा बोलथन जय जोहार, जय छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया कहाँ तक सही हन, ये सब ना जमीनी स्तर में देखे बर मिलथे कि जमीन में कैसे हबन। सोशल मीडिया में हर कोई बउरा देथे, काबर वहाँ लाइक के एक ठो अलग होड़ रथे आदमी बर। कमेंट के होड़ रथे। लाइक और सबके कमेंट के होड़ रथे, लेकिन हमन बहुत पीछे हबन, हमर इंडस्ट्री बहुत पीछे हबे। तो यही समय हबे, यही दौर हबे। मैं एकाएक सिर्फ गुइयां के बात नहीं करत हूँ, हमर जितना भी छत्तीसगढ़ी फिल्म आथे, हमर बोली भाखा, हमर संस्कृति, रहन सहन, खान पान, जितना भी छत्तीसगढ़ के जो संस्कृति है, धरोहर है, ओला आगे लेके जाबो करके हमन काम करत हन। ये फिल्म के प्रोड्यूसर ही नहीं, हर फिल्म के जो प्रोड्यूसर है, मेकर है, वही चाहथे कि हमर छत्तीसगढ़ी बोली भाखा हमेशा आगे जाए करके। लेकिन हमन जमीनी स्तर में देखथन तो वहाँ पे जाथन तो हमन थथमरा जाथन, ये का है, हे प्रभु ये क्या हुआ वाला सीन आ जाथे। तो ओकर बर मैं आप सबो झन से रिक्वेस्ट करहूँ कि जब भी छत्तीसगढ़ी फिल्म आथे तो एक बार बिल्कुल अपन घर परिवार ला लेके समय निकाल के एक बार अपन बोली भाखा बर बिल्कुल समय दो। तो आप सबो झन ला रिक्वेस्ट हावे, जैसे कि भैया बोलत रहिस कि बड़े बड़े हीरो अवइया हे के, हमन छत्तीसगढ़ में छोटे से क्राइटेरिया में रथन और हमर का सिनेमा भी 38 स्क्रीन में बस हो हे। लेकिन all India, pan India release होथे ओकर फिल्म ह। प्रेशर हमेशा मतलब बढ़ना ही हरे, काबर कि हमन भी चाहबो कि हमन ह हिंदी ले एकदम नकार तो नहीं सकन, काबर हमर मातृभाषा हरे, और हमू मन ओकरो बर प्रति यह दिखाबो देख, लेकिन ओरिजिनल फिल्म पहली महत्व दो, काबर कि हमर बोली भाखा के हरे, तेकर सेती यही चाहबो कि आप सबो झन ह, अगर आप सबो झन ह टाकीज में जाके देखत रहू और हाउसफुल चलत रही, हाउसफुल भी नहीं चलत रही, लेकिन जाके पब्लिक बैठ के देखत रही ना, तो बिल्कुल काकरो औकात नहीं है कि वो फिल्म ला उतार सके। अगर बात करो मैं आज फिल्म चलत हे एनिमल के, ओकर के दिन के बजट के हमर फिल्म होही छत्तीसगढ़ की इंडस्ट्री के? एक दिन, दो दिन, ऐसे भी बोल सकथों मैं, हाँ, अगर ओकर हाई बजट में अगर काम करिस होही त, ओकर बाद भी हमर छत्तीसगढ़ के पब्लिक ला एंटरटेनमेंट करे बर सामने आतन। और एक ही प्रोड्यूसर नहीं, मैं बहुत सारा प्रोड्यूसर ला देखे हूँ जो कतको पिक्चर बनाए के बाद, कतको पिक्चर बनाए के बाद भी वो हमेशा लगातार लगे हे। एकर सेती नहीं लगे कि ओला फिल्म से पैसा कमाना है, वो सिर्फ अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा और हमर फिल्म ला अलग देश दुनिया तक पहुँचा सकन करके। तो मैं हाथ जोड़ के रिक्वेस्ट करता आप सब्बो झन से कि बिल्कुल जब भी छत्तीसगढ़ी फिल्म लगथे तो बिल्कुल आप सब्बो झन देखे जाहू। और दूसरी बात रहिसे, एकर दो साइड रहथे, हमेशा दो पहलू रहथे। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कोई फिल्म आथे तो बहुत सारा झन के घर चलथे एमे। कैसे गा? हाँ। बहुत बहुत झन ह एमे डिपेंड रहथे। तो रोजगार के साधन भी हरे, और सबसे बड़ी बात कि हमन मनोरंजन करे बर ही फिल्म बनाथन, ना कि कोई फिल्म ला सुपरहिट करे बर बनाथन, ये करे बर बनाथन। हमन चाहथन कि जतना ज्यादा आदमी के जा सकन, ओला हंसा सकन, ओकर 3 घंटा मनोरंजन, बिल्कुल, दे सकथन। और 3 घंटा दे बर हमन ह सालों मेहनत करत हे, राइटर ह करत हे, ओकर बाद कई दिनों तक, कई महीना तक का बोलथे, डायरेक्टर करत हे, एक्टर ह अपन असली रोल में आए बर कतनो मेहनत करथे, पूरा बॉडी शेप चेंज करथे, और ओकर रहन सहन, खान पान पूरा बदल के रखथे। तेला 3 घंटा में आप सब्बो के बीच में लाथन, तो मैं चाहूँ कि बिल्कुल आप सब्बो झन मया दुलार दो, हर फिल्म ला कहत हूँ। और अभी फिलहाल तो हमर फिल्म गुइयां लगे हे, और अवइया फिल्म बहुत सारा हे छत्तीसगढ़ी फिल्म, और साथ ही आत हे बड़े बड़े फिल्म आत हे, हमर साउथ के फिल्म आत हे, हिंदी फिल्म आत हे। तो मैं चाहूँ कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म ला पहली मान्यता दो, ओकर बाद दूसरा फिल्म तो हमन तो देबोच, हम खुद चाहबो कि हमर मातृभाषा के फिल्म मन अच्छा चले। जो मतलब एक अमलेश नागेश कोन हे? अमलेश नागेश के अउ मोर जैसे इंसान हे, कोई बहुत बड़े वो नहीं हे वो, या ओकर बैकग्राउंड बहुत बड़े नहीं हे। ये हमर इंस्पिरेशन हे, समझ जाओ। ये हमर, हम देखथन कि अमलेश नागेश ला एक टाइम ले महू नहीं जानत रहे हो, लेकिन जब अमलेश नागेश की वीडियो देखना चालू करे हो, अमलेश नागेश भैरा कका ला देखना चालू करे हो, कहाँ ला के कहाँ पहुँचिस, तो ऐसे लगथे कि ऐसे बंदा, वैसे लइका, वैसे ला जो आत हे हमर मन की, अमलेश नागेश नहीं, आने वाला अउ जो भी लइका हे, कोई भी क्षेत्र में हो, अभी तो फिलहाल हमन सिनेमा के क्षेत्र में, तो हम ओकर बात करबो। तो हमर पब्लिक, हमर ऑडियंस, हमर छत्तीसगढ़िया बंधु, भाई, बहिनी, दाई, ददा मन, एला एकदम सपोर्ट करो, काबर कि ये पिक्चर ही समाज के दर्पण हे। अउ हम ये दरी बहुत ज़्यादा चेंजेस करे कोशिश करेन। हम नहीं, हर प्यार मोहब्बत के बगैर तो कोई पिक्चर संपूर्ण नहीं हो सके, परिवार के बगैर कोई पिक्चर नहीं चल सके। लेकिन हमर पिक्चर एक उद्देश्यवर्धक हे, चाहे वो महिला बर हो या लड़की मन बर हो या फिर शराब बर हो या छोटे बच्चा बर हो। आप अगर अच्छा, आप एंटरटेनमेंट के तौर पे देखो तो वो चीज़ ला नहीं समझ आई। अमलेश नागेश जैसे बंदा भाई जो है, मतलब एक जमीनी स्तर से आ हे, वो ऊपर बढ़े, तो ये चीज़ तो आदमी ला अउ सपोर्ट करना चाहिए कि एक गरीब घर के लइका आज अतना बड़े जगह में आए हे, वो अपन जगह बनात हे, सबके अपन जगह बने, सब हीरो के पिक्चर चले, हम तो यही चाहत हन। लेकिन भाई जो नीचे स्तर से आए, ओला उठाए में हमला कोई हर्ज नहीं होना चाहिए। और सबसे पहली बात, हम काकरो दबाव में नहीं रहना चाहन। हमर रीजनल सिनेमा के एक अलग जगह बनना चाहिए। हमर रीजनल सिनेमा ला हम बहुत आगे ले जाबो। बस आप मन के अपार मया रहाय, प्यार रहाय, आप मन आके देखो। चलत हे पिक्चर, लेकिन वो पिक्चर के ऊपर भी दबाव पड़त हे। ऐसे में हमर भाखा बोली पिक्चर कहाँ जाही जी? तो ये आप मन के थ्रू हमन ये अपील ला करत हे, और एक दबाव, एक तकलीफ ला समझाओ जी। तो तिही पाय के आप मन ला बुलाए रहे। हाँ, यही कारण आप मन के बीच रूबरू होएन और आप सब आए हो सामने में, तो एकर लिए बहुत बहुत आप मन ला धन्यवाद। और ये चीज़ ला अतना फैलाओ, अतना वो करो, ताकि लोग ला लगे कि भाई हमला पिक्चर जाना है, पिक्चर ला देखना है, पिक्चर ह फालतू नहीं बने, पिक्चर ह बने उद्देश्यवर्धक। ना कि सिर्फ हिंदी फिल्म देखथे, साउथ देखथे, हॉलीवुड देखथे, अउ आज के डेट में तो ओटीटी प्लेटफॉर्म ह बहुत ज़्यादा हावी हो गए। जो लइका मन रात रात भर अलग अलग कंटेंट देखथे, का में, वेब सीरीज में, तो उकर मन में एकदम तुच्छ हरे। जब स्टोरी में काम करबे तब पता चलथे। मैं भी रात भर जाग के ना हमेशा देखत रहथों ओटीटी प्लेटफॉर्म में, हॉलीवुड देखथों, साउथ देखथों, जे भाषा समझ नहीं, इंग्लिश के फिल्म भी देखथों मैं। ऐसे ऐसे कंटेंट लाथे ओमन ह कि मैं बोल नहीं सकों। अउ उसने आज के पब्लिक ह हो गए, ओमन देखना चाहथे वैसने करके। तो हमन टेस्ट बदलना ही चाहूँ मैं वाकई में। लेकिन मैं चाहूँ कि अगर ये फिल्म तो अच्छा रिस्पॉन्स देथे आदमी, पब्लिक ला समझ आथे कि ऐसे ऐसे हर एक, मोला एक्टिंग करना बिल्कुल बहुत कम पसंद है, मोला लिखना बहुत ज़्यादा पसंद है। मैं पब्लिक से कनेक्ट हो सकूँ वैसने टाइप के लिखथों, और मोर का आदमी नहीं रहे तेकर सेती मैं ज़्यादातर एक्ट करथों। अब एक्ट ल भी आप मन बहुत पसंद करथो तेकर सेती मैं ऐसने करथों। मोर का कुछ नहीं है ना संसाधन में, मैं एक ठो कैमरा उठाथों, लिखथों और भड़ाभड़ वीडियो बना के डालो। आदमी मन हमेशा मोर यूट्यूब सीजी वाइन्स में कमेंट करते हैं कि आप क्वालिटी काबर नहीं बढ़ाओ कहिके। मैं क्वालिटी से ज़्यादा ना अहम बिलीव करता हूँ स्टोरी में कि मैं का दिखाना चाहता हूँ, मतलब दिखा पाता हूँ कि नहीं। भले लो क्वालिटी में दिखाता हूँ लेकिन दिखाता हूँ। तो आप मन अतना मया दुलार देते हो तो मैं बोल ही नहीं सकूँ। मैं कभू सोचे नहीं रहूँ कि 1.6 मिलियन अभी मोर सब्सक्राइबर है, जब टिकटॉक चलत रहिस 1.2 मिलियन सब्सक्राइबर रहिस छत्तीसगढ़ में। अतना मया दुलार देवैया भरे पड़े हैं यहाँ। बस टॉकीज में ज़्यादा नहीं जाए, ये बस थोड़ा दिक्कत के बात है। दुख के बात है वो। आज तो सोशल मीडिया आ गए है तो फिर हाथों हाथ हमन ह जल्दी से निकल जाथन और हर घर में पहुँचथन। ये हमर उपलब्धि हरे। लेकिन वैसने प्यार ना हमर सिनेमा बर दिखाते तो ज़्यादा अच्छा लगतिस आप सब्बो झन से। और मैं अब फिल्म अगर करहूँ तो एला आप मन ह कोई भी ऐसे एंगल से समझ सकते हो। मैं ह अलग-अलग कैटेगरी के साथ ही फिल्म करहूँ, हमेशा एक के नहीं दिखाना चाहूँ। अगर मैं फिल्म करहूँ तो मैं ज़्यादातर हमेशा गायब रहता हूँ, लेकिन जब आहूँ तो फिर कुछ अच्छा चीज़ लेके आहूँ आप सबो झन बर। उद्देश्यवर्धक। हाँ, उद्देश्यवर्धक और हमर छत्तीसगढ़ के संस्कृति धरोहर, यहाँ तक के छत्तीसगढ़ के जो स्थान मन हे, बहुत जगह दब दब गे हे, बहुत अच्छा अच्छा जगह हे जे मन ला दिखा नहीं पान, वो सिनेमा के माध्यम से दिखाबो तब अच्छा लगही ना। सही, सही। देश दुनिया देखही। तो वैसने रही मोर ये हा। और मैं तो चाहत हूँ जेकर से मैं नाम कमाए हूँ संगवारी हो, मोर भैरा काका से मैं बहुत जल्द आप सब्बो झन ला हंसाए बर आहूँ। मैं ह बहुत जल्दी आपके सिनेमा घर में आहूँ, बिल्कुल आप मन ह वेट करहू। लेकिन ओकर पहले सिनेमा के जो अभी डांड़ खिंचा हे, ओला भरे लागही। पेन अटक अटक के चलही तो फिर डांड़ नहीं खिंचही। तो वो पूरा परिपूर्ण करो, तब हमर जो प्रोड्यूसर रही, जेला मैं बोल सकूँ कि भैरा काका करके पिक्चर बनाहूँ, हमर दर्शक मन वेट करत हे करके, तो एकर बर आप सबो झन ल जोर शोर दिखाए लागही, ताकि मोरो हिम्मत होए कि हाँ यार, मोर भैरा काका लॉन्च करो, क्योंकि और जितना भी अउ बहुत सारा हमर जो कलाकार हे, मैं सिर्फ नहीं, मैं तो टिकटॉक से उठे हूँ, हमर यूट्यूबर भाई मन हावे, बहुत झन ऊपर कलाकार हावे, जे मन ना गांव स्तर में हावे, लेकिन मैं पूरा कोशिश करहूँ अब जब मैं फिल्म लाहूँ तो मैं हमर जो भाई बंधु हावे इंस्टाग्राम से लेकर यूट्यूब में, उकर मन संग काम करहूँ, नया प्रतिभा ला उभारे के कोशिश करहूँ। तो बिल्कुल सिनेमा ला प्यार दिखाओ, अपन मया दुलार दिखाओ। अउ सर सुनाओ। हाँ, का? सर, अभी जो क्लिप डाला।